सबके गोड़ छू के गोड़ लागतानी। नमस्कार प्रणाम। इस शो के नाम बा हम बोलतानी। रूरा सब सोच रहा होके कि हम बोलतानी ई कैसन नाम बा। तो रौरा के बता दी कि जब भी हम अपना माई के फ़ोन करी ले तो उनकरा दिखेला तो ना नाम के नंबर है। वो पूछेली बाबू के बोलता, हम एने से जवाब में बोले नहीं माई हम बोलतानी। उनके उन्हें से जवाब का आवेला अच्छा छोटकू के बड़कू। यही से हमें शो के नाम रखनी हम बोलतानी, जैसे आप सबके लाग सके कि रोरा परिवार के एक सदस्य बा जे रोरा से बात करता, रोरा घर के बेटा बा जे रोरा से बात करता। आज हम वो विषय पे बात करे आइल बनी जौन हर पूर्वांचल यूपी बिहार के लोग एक के महसूस कर सकेला या महसूस कैले हुई। जब छोट रहे नहीं जा हमनी के तो माई बाप हमेशा बोलेला कि बाल बड़ मत रख, शर्ट के बटन खोल के मत रख, जीन्स बहुत बढ़न ना होके के चाहिए। हई हो हमनी के हमेशा लागेला कि काश ऐसे आज़ादी मिलित कि केहू टोकित ना। आज हम अपने गांव से 1200 किलोमीटर दूर दिल्ली में बानी। केहू नहीं खे रोके वाला, केहू नहीं खे बोले वाला के बाल लम्हर बा के शर्ट के बटन खुलल बा। एगो चीज माई बाप बचपन से पालेला, पोसेला, तैयार करेला। जब समय आवेला कि वो लोग खतरा कुछ करी जा तो कहेला लो बाबू जा केहू के लगे काम कर, पालल लो पोसल लो वो लोग। लेकिन जब मेहनत करे के भइल हमनी के वो लोग सेवा करे के जब बेरी आई तब कहल लो कि जा 10 रुपये खतरा केहू दूसरा खतरा काम करो। अब तो ऐसा हो गई बा कि छठ, होली, दिवाली शायद जा पावे नहीं गाँव। कबू ना सोचले रहनी कि माई बाबूजी हमार कबू बूढ़ हुई हैं, काहे से कि वो इतना प्रेम रहे वो लोग से हमरा। अब्बो बा और हमेशा रही। जब केहू गांव से आवेला कहेला कि तारा बाबूजी से मिल रहनी हो, तारा माई से मिल रहनी हो, हाल चाल पूछत रही, तो बुझाला जैसे कि जौन आँखी से वो देखले बा वो अखिया अपना अखिया में लगा लेती तो देखती कैसन लौकत रहे लो। अब तो साल में एक बार गाँवे जानी ऐसा बुझाला कोनो फिल्म के स्टार्टिंग सीन गुजर गई बाटे, कुछ बचले नहीं खे, लास्ट के आखिरी सीन बचल बा। उहे अब्बो होला जब माई बाप के देखे नहीं तो बुझाला वो 10 रुपये खाता शहर ऐनी अकेले रहता नहीं। हम ही कैसे कहे अकेले रहता नहीं, हमारा बिना माई बाप भी तो अकेले रहता ना। हमने हमेशा कह नहीं जा कि हम शहर में अकेले बने, नहीं, माई बाप भी हमरा से अकेले बा, वो अकेले बा। हमरा समझ ना वाला कि काहे नौकरी कल जरूरी बा, काहे माई बाप से दूर रहल जरूरी बा। आखी केकरा खातिर, बियाह खातिर के 4 लोग देखी तो कही कि हाँ भाई फलानवा के लइका बाहर कमाला। कहीं ना कहीं बाबूजी के माई के मन में जरूर होत हुई कि हमार लइका आज पास रहता सन, लेकिन करेजा कठोर करके लो हमेशा कहेला लो कि नहीं हमनी के ठीक बनी जा, जहाँ बाढ़ लो तहाँ ठीक से रही लो। अब तो आदमी ऐसा बध चुकल बाटे कुआं के अंदर कि बाहर निकल ही ना सकता। शायद वो लोग और बूढ़ हो जाओ लो, वो लोग आँख से देखल कम हो जाए, शायद पहचानल कम हो जाओ, तब हमनी के जाई जा। फिर उस समय के कोनो मतलब भी नहीं के रह गए। आज भी जब छठ में, होली में जब घरे जानी तो बुझाला के 10 दिन के दिन ऐसे निकल गई जैसे पूछा ही मत। जब शहर आवे के होला तो हर केहू पूछेला, हर केहू कहेला या बाबा माई बाबूजी के बाबू सामान अस्थिर से रख लियो। बड़ा बाउर तार आदत बा, हर बार कुछ ना कुछ छोड़ जाला। बतावा तारा फिर से किने के पड़ी नू। पिछला बेर अइला तो टी शर्ट छोड़ गईला, ओकरा पिछला बेर अइला तो हाफ पैंट छोड़ गईला, फिर तारा किने के पड़ी। पैसा रही तो तारा काम में आई। ओई जो क्यों हमरे चिंता। हमरा ये ना समझ में आला कि कैसे कहीं कि हर चीज़ समेट के नहीं खिले जा सकत। माई के, बाबूजी के, या के, बाबा के, गांव, दोस्त,
एके कैसे समेटी, कैसे वो बैग में बांधी, कैसे कोनो मोटरी में बांधी, काश वो कोनो गठरी होई जिसमें सबके बांध के साथे ले आई। खैर कोनो बात नहीं, जीवन के सच्चाई यह बा के जौले माँ बाप संगे बा, जौले माँ बाप के संगे बाड़ा, ये कबो मत सोचा कि हमारा काश एलो से आज़ादी मिली, काहे माई बोला ताड़ी, काहे बाबूजी बोला ताड़े। एक दिन दुर्लभ हो जाए। जब गाँव में रहत रहनी या गाँव में जब रहनी तब बाबूजी माई जब खांसी लो छींकी लो तो सुनाई दी दूसरा कमरा में, लागत अब पापा जागल बड़े, बाबूजी जागल बड़े। अब तो दिल्ली आ गई नहीं, 6x8 के कमरा में रहता नहीं, ना वो खांसी की आवाज़ आवेला ना वो छींक के आवाज़ आवेला। अब तो ये ना पता चला कि कैसे वो लो हुई लो, कैसे माई हुई है, कैसे सभे हुई। हाँ, ये नहीं कहत के शहर से हमारा कोनो शिकायत नहीं है। शहर बहुत कुछ दहलस, ठोकर खा के संभल जाला ई सिखैलस, माई बाप के बिना कैसे रहल जाला ई सिखैलस, यार दोस्त के बिना कैसे रहल जाला ई सिखैलस, भूखे के रहल जाला ई सिखैलस। आज खातिर बस इतने। हम उम्मीद करत तनी कि जे भी हमारा आवाज़ सुनत हुई और अपना के जरूर जोड़त होके गांव से। अगर रोरा नहीं बात कैले अपने माई बाबूजी से तो अबे फ़ोन मिलाई, आप बात करिए, उनकरा से बताएं कि रोरा कितना प्रेम करेनी उनकरा से। भले रोरा नहीं पास, लेकिन उनका महसूस दिलाई कि रोरा खतरा माई बाप सब कुछ बटे। आज खतरा बस इतना ही। हम उम्मीद करते नहीं आप सबके जरूर पसंद आई हुई। फिर अगला घड़ी में हम कुछ और लेके आए और आप सबके सुनाए। नमस्कार, प्रणाम।